नेपाल राष्ट्रिय खड्गी समाज येँ जिल्ला समितिया ग्वसालय् नायःखिं बाजं बोल नांया सफूया पितब्वः ज्या जूगु दु। शनिबाः येँ जूगु ज्याझ्वलय् प्रतीक खड्गीं च्वयादीगु व उजन नेवाः साइं बोल संकलन यानादीगु उगु सफूया पितब्वः ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् पूर्व मन्त्री लिसें सांसद विराजभक्त श्रेष्ठ, यल महानगरपालिका वडा ल्याः 11 या वडा अध्यक्ष अरोज कुमार खड्गी, नेपाल राष्ट्रिय खड्गी समाजया केन्द्रीय अध्यक्ष नन्दकिशोर साई, येँ जिल्ला समितिया नायः सुभाष साई लगायत नायःखिं बाजंया संरक्षण व प्रवर्धनय् थुगु सफुतिं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितीगु विश्वास प्वंकादीगु खः। नापं ललितपुर महानगरपालिका 11 नम्बर वडाया नायः भाजु अरोज कुमार खड्गीजु नं थन झायादी धुंकूगु जानकारी वःगु जुयाः वय्कःयात नं थन न्ह्यःने दबुलिइ यक्व यक्व थज्याःगु बांलाःगु ज्या यानादीत हौसला बीत यानाबिया नि। नेवाः सारी दु। वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे फोटोग्राफी ग्वाहालि यानादीगु खः। वय्कः जुनि, वय्कः चाहिँ मय्जु सोनिया साईजु। वय्कःयात थःगु कदरपत्र छसिकथं वय्कलं चाहिँ थुगु सफूयात अंग्रेजी भाषां अनुवाद यानाः चाहिँ वय्कलं नं थःगु कदरपत्र लःल्हाना कयादियाच्वन। कदरपत्र लःल्हाना कयादीत जिं विष्णुबहादुर खड्गी, अनुप नं झाइमदीनि धइगु जानकारी वःगु जुयाः विक्रम शाही। विक्रम शाही। खड्गीजु, अरोज खड्गीजुयात मतिनाया चिं लःल्हाना च्वनादीगु दु। अले मतिनाया चिं लःल्हाना कयाच्वनादीगु दु। सकसियां लापा थानाः। मामा। पिस्तिघरि अनिल दाहाल।